शबनम टूरी। तुमने मुझे समझ कर क्या रखा? लेकिन प्रैक्टिकल ला लिख दे मोर। प्रैक्टिकल ला लिख दे मोर। मैं नहीं लिखंव, ते का देबे मोला? मोला यहू पता हे कि ते बिमल अउ बीड़ी पीथस। नहीं आबे ना, त बिमल अउ बीड़ी ल फेंक दूं मैं। बिमल अउ बीड़ी, सही फेंक दिही का रे बिमल अउ बीड़ी ल? मैं जानत रहूं कि ते जरूर आबे, काबर ते बिमल अउ बीड़ी ल बहुत प्यार करथस। नहीं, लेकिन मैं तो प्रैक्टिकल ला नहीं लिखंव, बिल्कुल नहीं लिखंव। अइसे का? त सुन ले, मैं फेंकत हंव बिमल अउ बीड़ी ला। प्रैक्टिकल ला लिखबे, ठीक हे? मैं लिखबेच नहीं करंव। त ठीक हे, मैं बिमल अउ बीड़ी ला फेंकत हंव। मैं नहीं लिखंव। लिख। फेंक दिही का रे सही में रे? फेंकत हंव मैं हा। रुक रे, मत फेंक। फेंकहूंच मैं, काबर नहीं फेंकहूं? मत फेंक रे, मैं लिखहूं रे, आजा। या! खत्म। आ दई। बाय बाय, टाटा। नहीं बांचों, नहीं बांचों, नहीं बांचों। नहीं, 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 नहीं। देखा आपने लापरवाही का नतीजा है। टूरी चक्कर लस में रहू त अइसनेच होही। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। आने टूरी करा लिखवा ले। नहीं लिखे ना पगली, समझे? अरे लिखही ना रे, ते तो एकदम हैंडसम हस रे, काबर नहीं लिखही? लेकिन तोर जैसे राइटिंग काकरो नहीं बने पगली, समझे कर ना। रिचार्ज कराहूं कहत रहेंव। ये फंस गया सीएम। रिचार्ज कराबे त ते नहीं लिखंव। अरे मैं लिखहूं ना ते। अरे लिख ना, समझ, लिख जल्दी मोला। तोर मोबाइल में रिचार्ज कराहूं। त सब जगह कहिबे उसने। अरे, सब क्या है नहीं, मोर खजवाए नहीं। ते पागल हो गए हस का? नहीं, मैं बइहा हो गया हूँ। मैं तोर चित्र ल नहीं बनांव। काबर? ते बनाहूं कहे रहेस ना। ओ समय मैं तोर संग सेटिंग रहेंव, अब मैं दूसर टूरी संग सेट हो गया। वो एक नंबर हे भाई। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। ओकर आय ले ते मोला छोड़ देस। मैं तोर से काय कमी करे रहूं प्यार में? हैं? तोर सुरता रे काबर आथे मोला, राजा कहिके स्टेटस डालंव रोज। त बने कर, मैं ह बर्बाद कर दे मोला, गाना डाले रहूं स्टेटस में तोर सेतन। काबर ते एकदम जांगर चोट्टी टूरी हस। ते टॉप करे बर कुछ भी कर सकथस। मोर का चित्र बनवा, ते ह टॉप करहूं के सोचे हस। लेकिन मैं वइसने बात नहीं होय। उहीच बात हे। आँख बंद, नाक बंद, खोटा खोटा बात बंद, बनना है तो बाप बन, छोटे थोड़ा श्राप। आ ना लिख दे, आ ना लिख दे रे कुत्ता, आ ना रे, लिख दे न कुत्ता।